श्री आंजनेय स्तोत्रम्। रम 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 रक्तवर्णम दिनकरवदनम् त्रिश्लद्रंष्टाकरालम् रम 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 रम्य तेजम् गिरिचलनकरम् कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगम् सकलशुभनिधिम् सप्तभेतालभेद्यम् रम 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 राक्षशान्तम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। खं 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 खड्गहस्तम् विसज्वरहरणम् वेदवेदाङ्गदीपम् खं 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 खड्गरूपम् त्रिभुवननिलयम् देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षम् मणिमयम् कुटम् मायमायास्वरूपम् खं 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 कालचक्रम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यम् जलनिधिकलनम् सौम्य साम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगम् नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इम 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 चित्तस्वरूपम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। शं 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 साक्षिरूपम् विकसितवदनम् पिङ्गलाक्षम् सुरक्ष्यम् शं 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 सत्यगीतम् सकलमुनिस्तुतम् शास्त्रसम्पत्करीयम् सं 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 सामवेदम् निपुणसुललितम् नित्यतत्त्वम् स्वरूपम् सं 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 सावधानम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। हन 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 हंसरूपम् स्फुटविकटमुखम् सूक्ष्म सूक्ष्मावतारम् हन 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 अन्तरात्मम् रविशशिनयनम् रम्यगम्भीरभीमम् हन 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 अट्टहासम् सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमम् करालम् हन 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 हंस हंसम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। रम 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 रक्तवर्णम् दिनकरवदनम् त्रिश्लद्रंष्टाकरालम् रम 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 रम्य तेजम् गिरिचलनकरम् कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगम् सकलशुभनिधिम् सप्तभेतालभेद्यम् रम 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 राक्षशान्तम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। खं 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 खड्गहस्तम् विसज्वरहरणम् वेदवेदाङ्गदीपम् खं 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 खड्गरूपम् त्रिभुवननिलयम् देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षम् मणिमयम् कुटम् मायमायास्वरूपम् खं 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 कालचक्रम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यम् जलनिधिकलनम् सौम्य साम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगम् नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इम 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 चित्तस्वरूपम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। शं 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 साक्षिरूपम् विकसितवदनम् पिङ्गलाक्षम् सुरक्ष्यम् शं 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 सत्यगीतम् सकलमुनिस्तुतम् शास्त्रसम्पत्करीयम् सं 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 सामवेदम् निपुणसुललितम् नित्यतत्त्वम् स्वरूपम् सं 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 सावधानम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। हन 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 हंसरूपम् स्फुटविकटमुखम् सूक्ष्म सूक्ष्मावतारम् हन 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 अन्तरात्मम् रविशशिनयनम् रम्यगम्भीरभीमम् हन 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 अट्टहासम् सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमम् करालम् हन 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 हंस हंसम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। रम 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 रक्तवर्णम् दिनकरवदनम् त्रिश्लद्रंष्टाकरालम् रम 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 रम्य तेजम् गिरिचलनकरम् कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगम् सकलशुभनिधिम् सप्तभेतालभेद्यम् रम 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 राक्षशान्तम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। खं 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 खड्गहस्तम् विसज्वरहरणम् वेदवेदाङ्गदीपम् खं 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 खड्गरूपम् त्रिभुवननिलयम् देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षम् मणिमयम् कुटम् मायमायास्वरूपम् खं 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 कालचक्रम् सकलदिशियशम् रामदूतम् नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यम् जलनिधिकलनम् सौम्य साम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगम् नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम्
इम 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 सिंहनादम अमृतकरतलम आद्यन्त्यप्रकाशम इम इम चित्स्वरूपम सकलदिशियशम रामदूतं नमामि। शं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं शं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशियशं रामदूतं नमामि। हन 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्म सूक्ष्मावतारम् हन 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 अंतरात्मं रविशशिनयनं रम्य गंभीर भीमं हन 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 अट्टहासं सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हन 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 हंस हंसं सकलदिशियशं रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं त्रेश्लद्रंष्टाकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षशान्तं सकलदिशियशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विसुज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयं कुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशियशं रामदूतं नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आद्यन्त्यप्रकाशम् इम इम चित्स्वरूपं सकलदिशियशं रामदूतं नमामि। शं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं शं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशियशं रामदूतं नमामि। हन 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्म सूक्ष्मावतारम् हन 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 अंतरात्मं रविशशिनयनं रम्य गंभीर भीमं हन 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 अट्टहासं सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हन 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 हंस हंसं सकलदिशियशं रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं त्रेश्लद्रंष्टाकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षशान्तं सकलदिशियशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विसुज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयं कुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशियशं रामदूतं नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इम इम सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम इम सिंहनादम् अमृतकरतलम् आद्यन्त्यप्रकाशम् इम इम चित्स्वरूपं सकलदिशियशं रामदूतं नमामि। शं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं शं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशियशं रामदूतं नमामि। हन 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्म सूक्ष्मावतारम् हन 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 अंतरात्मं रविशशिनयनं रम्य गंभीर भीमं हन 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 अट्टहासं सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हन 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 हंस हंसं सकलदिशियशं रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं
त्रेश्लद्रंष्टाकरालम् रम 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 रम्यतेजम् गिरिचलनकरम् कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगम् सकलशुभनिधिम् सप्तभेतालभेद्यम् रम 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 राक्षशान्तम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। खं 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 खड्गहस्तम् विसुज्वरहरणम् वेदवेदाङ्गदीपम् खं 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 खड्गरूपम् त्रिभुवननिलयम् देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षम् मणिमयम् कुटम् मायमाया स्वरूपम् खं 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 कालचक्रम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यम् जलनिधिकलनम् सौम्य साम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगम् नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आद्यन्त्यप्रकाशम् इम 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 चित्तस्वरूपम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। शं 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 साक्षिरूपम् विकसितवदनम् पिङ्गलाक्षम् सुरक्ष्यम् शं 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 सत्यगीतम् सकलमुनिस्तुतम् शास्त्रसम्पत्करीयम् सं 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 सामवेदम् निपुणसुललितम् नित्यतत्त्वम् स्वरूपम् सं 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 सावधानम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। हन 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 हंसरूपम् स्फुटविकटमुखम् सूक्ष्म सूक्ष्मावतारम् हन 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 अन्तरात्मम् रविशशिनयनम् रम्यगम्भीरभीमम् हन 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 अट्टहासम् सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमम् करालम् हन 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 हंस हंसम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। रम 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 रक्तवर्णम् दिनकरवदनम् त्रेश्लद्रंष्टाकरालम् रम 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 रम्यतेजम् गिरिचलनकरम् कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगम् सकलशुभनिधिम् सप्तभेतालभेद्यम् रम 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 राक्षशान्तम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। खं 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 खड्गहस्तम् विसुज्वरहरणम् वेदवेदाङ्गदीपम् खं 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 खड्गरूपम् त्रिभुवननिलयम् देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षम् मणिमयम् कुटम् मायमाया स्वरूपम् खं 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 कालचक्रम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यम् जलनिधिकलनम् सौम्य साम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगम् नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आद्यन्त्यप्रकाशम् इम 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 चित्तस्वरूपम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। शं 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 साक्षिरूपम् विकसितवदनम् पिङ्गलाक्षम् सुरक्ष्यम् शं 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 सत्यगीतम् सकलमुनिस्तुतम् शास्त्रसम्पत्करीयम् सं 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 सामवेदम् निपुणसुललितम् नित्यतत्त्वम् स्वरूपम् सं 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 सावधानम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। हन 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 हंसरूपम् स्फुटविकटमुखम् सूक्ष्म सूक्ष्मावतारम् हन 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 अन्तरात्मम् रविशशिनयनम् रम्यगम्भीरभीमम् हन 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 अट्टहासम् सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमम् करालम् हन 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 हंस हंसम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। रम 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 रक्तवर्णम् दिनकरवदनम् त्रेश्लद्रंष्टाकरालम् रम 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 रम्यतेजम् गिरिचलनकरम् कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगम् सकलशुभनिधिम् सप्तभेतालभेद्यम् रम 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 राक्षशान्तम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। खं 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 खड्गहस्तम् विसुज्वरहरणम् वेदवेदाङ्गदीपम् खं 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 खड्गरूपम् त्रिभुवननिलयम् देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षम् मणिमयम् कुटम् मायमाया स्वरूपम् खं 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 कालचक्रम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यम् जलनिधिकलनम् सौम्य साम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगम् नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आद्यन्त्यप्रकाशम्
इम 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 चित्यस्वरूपं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। शं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं शं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। हन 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हन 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हन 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 अट्टहासं सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हन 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 हंस हंसं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं त्रेश्लद्रंष्टाकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षशान्तं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विसुज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयं कुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आद्यन्त्यप्रकाशम् इम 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 चित्यस्वरूपं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। शं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं शं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। हन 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हन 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हन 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 अट्टहासं सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हन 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 हंस हंसं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं त्रेश्लद्रंष्टाकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रम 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 राक्षशान्तं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विसुज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवतासु प्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयं कुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आद्यन्त्यप्रकाशम् इम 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 चित्यस्वरूपं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। शं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्ष्यं शं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। हन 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हन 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 अन्तरात्मं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हन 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 अट्टहासं सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हन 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 हंस हंसं सकलदिशि यशं रामदूतं नमामि। रम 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 रक्तवर्णं दिनकरवदनं त्रेश्लद्रंष्टाकरालं रम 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 रम्यतेजं गिरिचलनकरं
कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रम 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 राजयोगम सकलशुभनिधिम् सप्तभेतालभेद्यम् रम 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 राक्षशान्तम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। खं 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 खड्गहस्तम् विसुज्वरहरणम् वेदवेदाङ्गदीपम् खं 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 खड्गरूपम् त्रिभुवननिलयम् देवतासु प्रकाश। खं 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 कल्पवृक्षम् मणिमयम् कुटम् माया स्वरूपम् खं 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 कालचक्रम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। इम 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 इन्द्रवन्द्यम् जलनिधिकलनम् सौम्य साम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगम् नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इम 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 चित्यस्वरूपम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। शं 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 साक्षिरूपम् विकसितवदनम् पिङ्गलाक्षम् सुरक्ष्यम् शं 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 सत्यगीतम् सकलमुनिस्तुतम् शास्त्रसम्पत्करीयम् सं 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 सामवेदम् निपुणसुललितम् नित्यतत्त्वम् स्वरूपम् सं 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 सावधानम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। हन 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 हंसरूपम् स्फुटविकटमुखम् सूक्ष्म सूक्ष्मावतारम् हन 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 अन्तरात्मम् रविशशिनयनम् रम्यगम्भीरभीमम् हन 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 अट्टहासम् सुरवलनिलयम् ऊर्ध्वरोमम् करालम् हन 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 हंस हंसम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि। इति श्री आञ्जनेय स्तोत्रम् श्री हनुमतार्पणमस्तु। ओम हन हनुमते नमः।